রাজ্য সরকার তাই পুলিশ প্রশাসন अब खुब समानहानिया खाथिया आमथि आसामानि जों बुंनो थानाय अब आसामैया Nia promotori Suring Bodol EISF very peacefully, non-violent, Roman script by Pop Borokno introduced Makane, legal demand or Rago Novijan Hakini without any provocation. চিরাই চিরাই সুযোগ সঙ্গে সাঁতাবো রাজ্য সরকার তাই পুলিশ প্রশাসন अब खुब समानहानिया खाथिया आमथि आसामानि जों बुंनो थानाय अब आसामैया नायनायमानि आरो गोबांमा जे कक बरक सानाय दं वाइथाम कक बरक भाषा कमिसन सामजाखा SC Tripura Bhasha Commission, Kumud Kundu Chaudhary Bhasha Commission, last 2004, Pavitra Sarkarna Bhasha Commission, Ferroi Bhasha Commission, Hisaromai, Tripura Hastewa Samun Hemani Yagulo, Bo 5 তারিখ August 2005 সালে বিধানসভাও সাবমিট থাকে 67.5% কক বড় স্পিকার বড় রোমান স্ক্রিপ্টে কক বড় মনে অবনি পড়িব রাজ্য সরকার পাল্টক যাগো রং পাল্টক যাগো এখন তেমনি বেগে হানি বেসার ত্রিপুরা ডিমান্ড খাইনে নাই তখন খুব বানানো শিক্ষা তবে আবার সাইমানো তাবো যেভাবে চিনি শিখরার তাবো চিনি চিনি বড়রা যেভাবে নাইকা যেমন কোনো বাংলা বিরোধীয়া কোনো তামিল বিরোধীয়া কোনো দেবনাগরী বিরোধীয়া गोबां मा चाकमा हर दङ देवनागरी दङ तामिल दङ तारपरे मालयालम दङ किन्तु त्रिपुरा हास्टेव किनरो रोमान बाय इंराजी बाय बांला बाय जतन जों सिनिजाक कताल खाई कोनो स्क्रिप्ट नानान व्यवहार करे रोमान स्क्रिप्ट बाय हुकाकै सातिनि सैतिनि जत जागावनो इजी इंगो चिनि कक बरकनि जे रियल प्रोनाउंसिएशन नो प्रोनाउंसिएशन दो रोमान स्क्रिप्ट हिंकै चाउ बानान खाइने आमतैनो अब न बार बार जतन जुक्ति नुगै जुक्ति माने खाइमा परेबो तामबगै खाया त्रिपुरा हास्टेनि बरक वान समय नांगा तबे जों जारा तंगाय रक जों कोन समय रोमान स्क्रिप्ट बाद दो जों चिनि कम सिगेला सिनाय रक कविता सिटुं नाटक सिटुं रोमान स्क्रिप्ट ना এবং আম খাখাयो अब तबानि बिसिमखैनो जों रोमान स्क्रिप्ट बरकनो चालू खालामनानै जों चेष्टा खालामो ताबसो जरा कयजन इन्जुरुं जाथाय सा खामनायाव कयजन खालामो अब खबर मोननि मिया खरब बर सा खामनाबो खालाखिया बर सिङो बाक्सा गतिफिलिं थांगा खरकसा ताबो खर गतमखौ बिश्रामगंज 12 स्कुलनि साइन्स स्टेपनि जेराय जुमिरानि bo kisa injur tungku ka ICU bo tungku kono kahamkai sorry hani basa tu nei chendo
Tam ne bunu işin hani bu duayı. Dia kemana dia buat? Betul nak kata angkat bahasa.